परमानन्दमाधवम्। गतकाली आपण माने शुणिथिले पांडव मानक वंशरक्षा करिथिबारु माता कुंती श्रीकृष्ण को स्तुति कले, कहिले मो पांडव कूलर स्नेहबंधन रे बांधी पड़िछि, तुमे तो शरण सोधर, मोरी स्नेहपाश को दूर कर। श्रीकृष्ण कहिले तुमर कथा रखिबी। एहापरे युधिष्ठिर कहिले मो धर्मंक पुत्र हेले भी मायरे आच्छन्न होई अक्षहिणी संख्यारे सैन्य बध कली, सुहृद बंधु मानक हत्या कली, प्राणीबध जोगु मु निश्चय नर्करे पड़िबी। एथिर उद्धार पाइबार उपाय कहंतु। सुतोवाच हेमन्ते प्राणी बधे भय, निवेदि धर्म रतनय। सकल धर्म ज्ञान अर्थे, विजय कले निज रथे। युद्ध भूमि को होई सज, संगति घेनी देवराज। मिलिले कुरुक्षेत्रे जाई, भीष्म अछंती जही सोई। गोविंद नंदी घोषरथे, बसिले अर्जुन संगते। पांडव मध्ये चक्रधर, कियबा देवा पटांतर। हेमन्ते कुरुक्षेत्र गले, पांडवे गोविंद कतुले। अपरे जेते राज ऋषि, मिलिले कुरुक्षेत्रे आसी। मुनिंकि सायं तनुसुत, शयने कले प्रणिपात। पांडुपुत्रंकु दया चित्ते, भावे बोलंती अश्रु नेत्रे। भीष्मोवाच ए बड़ कष्ट मोर चिते, ए पांच भाई कुंती सुदे। बने बंचिले कष्ट कर्मे, जीवन पोषी विप्र धर्मे। जेणु गोविंद आश्रे थिले, अनेक संकट तर
সবে জানিলে মোর মন চিত্তে প্রসন্ন হেউ মোর মুহি ছাড়িবি কলিবর প্রফুল্ল কোমল লোচন সুন্দর হর্ষিত বদন চক্র সহিতে মহাবহু সে মোর ধ্যান পথে রহু সুত উবাচ ভীষ্ম বচন কর্ণে শুনি ধর্মানন্দন মনে গুণী ভীষ্মଙ୍କୁ ସରତଳ୍ପେ ଚାହିଁ କର ଯୁଗଳ ଶିରେ ଦେଇ ବିବିଧ ଧର୍ମ ପଚାରିଲେ ଅଶେଷ ମୁନି ଗଣ ତୁଲେ ସ୍ୱଭାବ ଧର୍ମ ଯେ ଜଗତେ ଚତୁର ବର୍ଣ୍ଣାଶ୍ରମ ଯେତେ ରାଗ ବୈରାଗ୍ୟ ଆଦି କରି ଯେ ମାର୍ଗେ ସଂସାରୁ ନିସ୍ତରୀ যে দান ধর্ম রাজ ধর্ম মোক্ষ সাধনে যেতে কর্ম যথা বিধানে যেতে করি গৃহী বনস্থ ব্রহ্মচারী স্ত্রী জন্মর যে বা ধর্ম যে বিষ্ণু ভকতঙ্ক কর্ম ধর্মার্থ কাম মোক্ষ আদি যেতে প্রকারে যাহা সাধি সিদ্ধ পুরুষ যোগ বলে যাহা চিন্তন্তি অন্ত কালে সে কাল অতি পুণ্য ধর্ম উত্তরায়ণ যার নাম সে কাল আগমন দেখি সংকোচ কলে বেনি আখি সহস্র সহস্র বচন শুনা